रे जुहार बुआ केंदा अछा बाबा ठीक अछन तो खेती लगी तो इरा कोरा मार चाली छे सखा केतेटा आज्ञा आसिकर केते टंका प्रदान करिछन तो सेतकी टंका निमित्त तांकर गृह रे माता महालक्ष्मी कोटिर धन तर परिपूर्ण करंतु बोलान देखबा तांकर सह परिवार सुख रे रहंतु बोलान देखबा हरि बोल हला का करबो काना गुडी देख तो नारी माने सिंदूर लगाले विवाहिता बोली जानसु पुरुष मान को क्यों गुण दे कि विवाहिता बोली जानमु तो नारी माने सिंदूर लगी विवाह हेचे बोली जानसु हेला पुरुष मान को केन जिनिस तो देखले हां विवाहिता बोली जानमु बोले सखा तो कृष्ण कहि की मथुरा रे जन्म हेले हां आज्ञा स्टोरी टे धर देसे आपन को प्रश्न दे देम बेस बेस खाली प्रश्न कहू तुमी बोले डोडर मीठा नहीं लागे क्या बात सखा याडू टिकर साडू टिकर केनता हिते जानिसु का हां त्रेतया जुगरे रामचंद्र रावण के विनाश कोले आर दिने सुधर्मा सभा के रामचंद्र जीछन बेस बेस जेते बेले सुधर्मा सभा के जीछन रामचंद्र के स्थान ने देले कहला जे ई रामचंद्र जुगे जुगे जन्म ही कर असुर के मारू छे हां आर रामचंद्र भलिया ब्रह्मांड पापी नहीं मोर लेखन पापी हेलार कियो छे आर ताहा के बिल्कुल स्थान ने दो क्या बात रामचंद्र कांदी पकाले हां तांको राखीरु लोह गड़ी गला से लोहरु गुटे पुरुष उत्पन्न हला अच्छा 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 रामचंद्र को राखी लोहरु गुटे पुरुष जन्म हला से पुरुष ना काल नेमी दत्य क्या बात से काल नेमी दत्य के रामचंद्र कहले रे काल नेमी ई देवता माने मते सुधर्मा सभारे स्थान ने दिले हां तुई जा कंस रूप रे जन्म हेबु अरे देवता मान के अत्याचार कले बैकुंठ रे मोर पातले मुड़िया मारे अच्छा अच्छा ते कंस मुई कृष्ण अवतार हम यार तते विनाश करने होई हां सखा तो से काल नेमी दत्त जते बेले कंस रूप रे जन्म हेला हे भगवान जे कंस रूप रे जन्म हे छे केनता मुई हेथिले नहीं बोली थी तुई नहीं हेती तू मुई नहीं बोली थी तो केनता तू मोराडू गुछारा कहबो मते तू जा भांग मुडारा छे बुझे मुई तते कृष्ण मुई तते जिमी आर भांग मुडारा मारमी बोलबु जे मुई हां बोलबी मुई सब कनु जिसरे गुणे तोर ने हारी जासी केनता हरे बेड़ा ई प्रभुंकर आदेश के पालन नहीं करे भगवान जहा के कीट रूपे जन्म हो बोलबे कीट रूपे जन्म तब तब पदार बिंदरे कोटि कोटि प्रणाम आयुष्मान भव पुत्रवती ए बा मते हेटा नहीं करबु गर्भवती पथ करबु आर पुत्र सखा से कंस जतबला पृथ्वी रे अत्याचार कर देला अरे कंसर अत्याचार देखी बाबू रे धरित्री माता जे होइला दुखी बाबू ये धरित्री माता जे होइला दुखी कंसर अत्याचार देखी कंसर अत्याचार देखी अत्याचार कला ई धरित्री रो मूर्छना जते बेला फाटी गला अच्छा अच्छा मां पृथ्वी देवी सही नि पाले हां हां काहे की सही नि पाले अरे ब्रह्मंकर बरे बोलियार होई ब्रह्मंकर बरे बोलियार होई अरे कंस राजा बाबू रे मारू छे चाकी कंसर अत्याचार देखी
বর দিয়ে দিছন সে ব্রহ্মার বরে বলিয়ার হইকরি পৃথিবীকে অত্যাচার করে দেছ আচ্ছা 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 তার ভাড়া ধরিত্রী মাতা সহিনি পারু সহিনি পারবার সে ধরিত্রী মাতা কেনতা কলে আরে ধরিত্রী মাতা যে বৈকুণ্ঠ গলে মোর পদ তলে মিনতি কলে ধরিত্রী মাতা দেবতাঙ্কর সহ যেতবে বৈকুণ্ঠকে দিয়েছন হে প্রভু তুমি যদি মর্ত্যরে জন্ম নেব আর এই দুষ্ট কংসকে যদি নেই মারব পৃথিবীকে অত্যাচার করে দেব এই সময় আর বিষ্ণু ভগবান কেনতা কা বলছন কা বলছেন আর সে বইল তুমি সে বইল নিশ্চে কংসকে মারিবি মু বইলি নিশ্চে কংসকে মারিবি এ তোমা দেবত কোন চল হইল সুখী কংসর অত্যাচার দেখি আর গুটে আজ্ঞা কেতে টঙ্কা অর্পণ করিছন হেলে কাঁ করবো গুটে দেইছন লভ লেটর বিষ্ণুଙ୍କ ଅନେକ ଅବତାର ଅଛି କିନ୍ତୁ କଳିଯୁଗେ କାହିଁକି ରାମକୃଷ୍ଣଙ୍କ ନାମ ମହାମନ୍ତ୍ର ରୂପେ ଜପ କରନ୍ତି সখা তো কাহি যে সে কংস কে মারবার লাগি যেতেবেলে বিষ্ণু ভগবান কে স্তব করছন দেবতা মানে বিষ্ণু ভগবান কেনতা কলে জানছো কেনতা কলে আরে দুই ভাগ মুহি হইলি অর্ধে চন্দ্র সেনা হইলি মুই অর্ধে চন্দ্র সেনা হইলি সখা আমার ডুড়ুয়া মানে কাম বলছন রামচন্দ্র যেতেবেলে রাবণ কে মারিকর বাটে বনভোজি গলে হনুমান মন করছিলা সীতাকে যে রামচন্দ্র ভগবান অভিশাপ দিয়েছ তুই চন্দ্র সেনা হেবু আর মুই কৃষ্ণ হইলি কিন্তু যেতেবেলে দেবতাঙ্কর অত্যাচার সহিনি পারলে ভগবান বিষ্ণু দুই ভাগ হেলে আচ্ছা আচ্ছা অধে চন্দ্র সেনা হেলে আর অধে কৃষ্ণ হেলে কৃষ্ণ ভগবান এটা হরিবংশ কথা দেখো আচ্ছা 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 সখা আরে দুই ভাগ মুই হইলি অর্ধে চন্দ্র সেনা হইলি অর্ধে চন্দ্র সেনা হইলি দুই ভাগ মুই হইলি অর্ধে চন্দ্র সেনা হইলি মুই অর্ধে চন্দ্র সেনা হইলি সখা ভগবান অর্ধে চন্দ্র সেনা হেলে আর অর্ধে কৃষ্ণ ভগবান হেলে তো কৃষ্ণ ভগবান কাহার গর্ভরে জন্ম হয়েছন আর জন্ম কলা মতে মাতা দেব কি কংসর অত্যাচার দেখি আর গোটে আজ্ঞা 50 টাকা আর গোটে লভ লেটার হ্যাঁ মুই খালি পড়ু দেবি না তিনটা কাগজ দিলে না শুন তো পিন তো মোর পাখে নাই পিন পাকে